सूरज जब पलकें खोले, मन नमः शिव। नहीं तो मैं घर ले छोड़ के आए हंव, मोला कोई भी या पहुंचही ना, त बाद में देख लेबे। तो मोर दू झन भाई हे ना, तोला काड़ी काड़ी करे, ठीक है ना भाई? चलो। भैया, तोर बहू लाए हंव। ये कोन हे गा? तोर बहुरिया। आवा तो गा, तोर बहुरिया गा, अभी भगा के लाए हंव। तोर बहुरिया लाए हंव। ये कोन बहुरिया हे? अरे, अभी लव मैरिज करके लाए हंव। देख तो रे, कोन हे? ये कोन? का नाम हे? का नाम हे तोर? केवड़ा बाई। अरे, दूर में रही ना, तोर बहुरिया भैया। मस्त जोक। का नाम हे बहुरिया? केवड़ा। केवरी, केवरी। हाँ। ये का किसे केवरिया? मोर छाती ल त चौड़ा कर दे रे, मोर चौड़ा हो गे रे। चौड़ा नहीं हो भैया। मिट्टी मिला दे भैया। वही सीखो। कैसे करबे भाई, मोर इज्जत मिल गे गा। इज्जत का है भैया? चल बे भाई, मोर बहुत इज्जत है। तोर हाँ, कहाँ ले टूरी ल भगा पारे में डौकी के चक्कर में। मोर दिमाग खराब। मोर दिमाग खराब हो गे। आयो रे माँ। नहीं तो मोर भूख लगा, हीरा मोती खावा। मोर बाबू हीरा मोती खवा। हाँ, तोर बाबू हीरा मोती कस ले धरे खवा। गजब बेइज्जती है। कमन घर आके मोर दिखत हे घर ह। मस्त जोक मारा रे, ये हंस रे हलकट हंस। ये तो मुतरी खोली असन दिख, ये तो महल असन थोड़ा दिख, मुतरी। गजब बेइज्जती है। ओखर प्लाट ले गा, प्लाट में हवय ओखर घर में ज्यादा। मस्त जोक मारा रे, ये हंस रे हलकट हंस। 10 मिनट में पहुंच जाबो। चल, ओ दे कका के घर आ गे हन। ओ दे कका के घर आ गे हन। अरे, घर थोड़े हो देसी। ना, खसखस ले खवाबे। खसखस ले खवाहा तोला। चल ना पहली कका। ये है मोर गांव के। हाँ, ओ मेर तो मुतरी खोली असन दिखत हे। ओ तो मुतरी असन दिखत हे, ए ह तो हगरी असन दिखत हे। अरे, तो मोर कका घर वइसन हे, तो मैं का करंव? अब बेचारा खुद हगरी खोली में हे, तो मैं का करंव? गजब बेइज्जती है। बड़े बड़े महल हे कहत रहे। वइसने महल वाले में लेगथों ना मैं तोला। मस्त जोक मारा रे या। आओ कका, पाँव परत हंव गा। नहीं दिखत रे तुंहर आँखी, का करत हो तेन? पाँव परत हंव गा। खुश रही, खुश रही। ए दे गा, तोर बर बहू लाए हंव। कती नहीं दिखत। अरे उठ ना वो। मस्त जोक मारा रे या, हंस रे। ए बाबू नो हे गा, बहू हे तोर। हाँ। नीचे ले देखा। नीचे ले देखा। खा के हे कका कुछु? छौंछ के नहीं आहे, तभे बस साथ ही गा। तोर बहू भूख मरत हे गा, खाए बर हे कुछु? एहू छौंछ के नहीं आहे। आयो रे माँ। भूख मरत हे, भूख। तोर ए, तो अरे लाठी धर के भगवार दिस भैया गा। तोर भैया घर ला बेच दिस। हाँ गा। आई दादा। तीनों भाई आके हर काम कर, हम मोला देहू कंकालीन ला ले आए हैं। अरे का करबे कका, गजब बेइज्जती है। कति जावा। खसखस ले दोनों भाई खाहा। अरे भैया, घर ल नहीं बेचे गा, हमन दोनों झन बस आएन भग के। हाँ, चला। खाए बर हे कका? हाँ, जा रूंध, रूंध दे, जा, जा। हाँ कका। जा थोड़ा। ले रूंध वो, अब आ तो गए हन काम में। कका हा काम करे के बाद खाए ला दिही। अब नहीं दिही ना, बताहूँ तोला। दिही ना। ए दे कका रुंधा गे गा। जा बेटी, त रांध देबे ओ तीनों झन बर ओ। अब देख तोर कका काय रांधे कहत हे, अउ ओतना मंदिर में काय कहत रहे, ओतना टाइम ले तो कोई लिकड़ी छुए नहीं दो कहत रहे, तोर दोनों भाई मोर गोड़ ला मिसही ऐसे कहत रहे। ले ना वो मैं मिस दे हूँ। भात साग ला कोन रांधी? तोर पापा आके रांधी। ओ भाई, मारो। रांधी। ला का चीज बर लाए हव? जर्रा नहीं तो कुकुर नहीं तो तोर रांधे नहीं दव कहत रहे। हाँ? का चीज बर लड़ाई होवत हे? छोटा गाड़ के भात हम लड़ाई होवत हे। रोका, लाठी लेके आवत हे तुहर बर। भागो कका आथे। बवाल होगे तगड़ा रे, बवाल होगे तगड़ा, बवाल होगे। नए नए वीडियो आय ल चालू हो गे यार, जाके लिंक में नीचे में दे दिए हैं, जाके देखा अउ मजा लेवा, लाइक करा, सब्सक्राइब करा। आज लइका हो गया। अरे कका, अइसना नहीं बोला, लाइक कर दू, सब्सक्राइब कर दे। हाँ, ठीक है बेटा। हाँ, हाँ।